जिमिसं बांलाक स्यू मखु खला। अय्‌नं चाहिँ आः जिपिं चाहिँ दलितय् स्यू चाहिँ 44 साल ला न्ह्यः जुल। न्हापा अन त्यातःम्ह करुणामय पुजायंकल। साल त धाये मखु, जिं थाय् गुलि साल खः व मखु। अले व धुंकाः चाहिँ आः अन मेम्ह छम्ह दय्‌काः हे व गुजबालय् च्वंम्ह चक्रमान धाःम्हस्यां मेम्ह छम्ह चाहिँ करुणामय बिया हे। गुजिबालय् च्वंम्ह धइगु? गुजिबाल। गुजिबालय् च्वंम्ह चक्रमान शाक्य। शाक्य। वय्‌कलं मेम्ह धलौतिम्ह करुणामय थन तःगु जुल का। हजुर, अले? अन बजारय् झी आः थ्व गुंला वल धाःसा चाहिँ गुंला द्वःछिया अन चाहिँ तुतःपुन्हि कार्यक्रम दु। अले व सिधय्‌काः अन न्हापा ला चाहिँ धाः थानाः बजार द्वःछि चाःहिला, हुँ तयेच्वंगु चिवा चाःहिला वयाः चाहिँ बजार देगः दिगः फुक्क चाःहिला वनेगु। आः लिपा जुलुसय् मनूतय् अथे जुयावल। व नं मनूत हानं चाहिँ धाः थाइपिं मनूत हानं उलि धमाधम मदयावल। अले कारण चाहिँ आः धाः थाइपिं नं मनू मरु। अले चाहिँ आः व स्वन्हुपतिकं चाहिँ महिनाय् छकः तुतः ब्वनाच्वनागु दु। अले झी गुंलाबलय् धकाः चाहिँ बहनी, अन बहनी न्ह्याबलें अन तुतः ब्वनाच्वनागु दु। बुन्दाथाय् खँ चाहिँ जिमि स्यू चाहिँ थथे का। स्यू चाहिँ? मेगु चाहिँ ब्याहारया खँ चाहिँ 2007 सालं चाहिँ थन ब्याहार दय्‌केगु। न्हापा चाहिँ छाप्रो तुं दय्‌कातःगु दु का। अले धम्मालोक भन्ते व धर्मरत्न शाक्य, अब बडे वसःपिन्सं थ्व आन्नकुलि थ्व द्यः, व द्यः चाहिँ वयात लँय् बिज्याये छगू खुसि छगू दु। आः खुसिलय् दुंगा बांलाक मदयाच्वन। अले दुंगा मदु जुयाः चाहिँ सुना वयेबलय् मनूतय्‌सं चाहिँ थन थन थ्यं, बसिमाय्‌क थ्यं का। अले तारे खुसि ला? तारे खुसि। तारे खुसि। अले व जमाना चाहिँ थ्व द्यः चाहिँ धर्मरत्न शाक्य धाःम्हस्यां चाहिँ थ्व बोलय् तयाः बिया हःगु। उबलय् चाहिँ जिपिं नं नकतिनि अले 6 वर्ष, 7 वर्ष दु जाति यक्व खँ मस्यू। अले लिपा चाहिँ 9 सालं चाहिँ थन बजार चन्दा म्हयाः चाहिँ ब्याहार छगू दय्‌कल। अब ब्याहार दय्‌कल। अले 19 सालं चाहिँ थ्व ब्याहारय् बुद्धघोष भन्ते नं बौद्ध परिषद् याःगु सुरुवात याःगु। उबलय् चाहिँ थन बारी वयाः थ्व लः चाहिँ थन तक दुहां वःगु। उबलय् त 28 साल मला हो। 28 साल मखु या, 19 साल। 19 साल। 19 साल धाल जिं। 19 साल। बाबु, उबलय् चाहिँ जिपिं चाहिँ बाजा थाना वना, चिबालय् वना, च्वला क्वहां वया बाजा चाय्‌काः चार नं सिल, लः नवल का। ए, थ्व लः नवल का धइगु फोन वल। लः खने मरु, फुक्कं सिन खने का। लः बढे वल, वल, वल। क्वय् च्वं बजारय् च्वं छेँय् नं निकः सःति कयादिल। थन च्वं। अले उबलय् चाहिँ वसपोल दुने थन छेँ थन दु का। छता ज्वाला 44। व दुने च्वंगुपट्टि अंगःया तछ्यानाः चाहिँ दुने लः मुनाः तछ्यानाः उखे पिहां वना। छेँय् चाहिँ दुना मवः का। अले 2045, 44 सालं चाहिँ थन ब्यारा च्वना बिज्याःम्ह मेडिकल भन्ते छम्ह नं वसपोल यक्व दयाः बिरामी जुयाच्वं। अले बिरामी जुयाच्वंबलय् चाहिँ अले वसपोलयात चाहिँ फुक्कसिनं मिले जुयाः वसपोलयात थाइल्यान्ड छ्वयाः वासः यानाः ल्याहां बिज्याःगु। ल्याहां बिज्याः धुंकाः 4 वर्ष तक यो तुंगु जिंगु दय् धाः। 4 वर्ष लसत लिपा वसपोल चाहिँ थ्व बिहारय् थन लः वयाच्वंगु लः धाः पचिरा जुल धकाः थन उखे दुहां वनाः, पिने पिहां वनाः, अन वनाः लःलय् नं हये धुंकूगु का। लिपा छु छगू ज्याभः छगू त्वःफिल धकाः चाहिँ वंम्ह वसपोल, व झी धलय् नं चुलिया वसपोल अन नं दम धकाः। अय्‌जुया मरु ला? अले चाहिँ उबलय् चाहिँ 44 सालं चाहिँ जिं नं यलय् वनाः थ्व छेँ दनेत वनाच्वनागु का। छेँ पियाच्वनागु खबर वल। खबर वयाः धकाः चाहिँ अले न्यंकं त येँ यल ख्वप। अन बनेपाखें फोन यानाः कन्हय् थुलि थ्यंक वा धकाः चाहिँ धयाः अले वसपोलपिन्त चाहिँ खबर यानाः कन्हय् खुन्हु सुथय् चाहिँ 7 बजे झी सरूखुट्टय् वयाः अन तुफां वःलिसे ट्याक्सी काकां भरोसा याये न्हाय्‌गः ट्याक्सी वन का। जिमि नं निम्ह दु, दान छम्ह दु। भन्ते व खः का, व। न्हाय्‌गः ट्याक्सी तयाः, तयाः जिल वया। भन्तेपिन्त चाहिँ भोजन अले भोजन बिल। भन्ते फुक्क धकाः चाहिँ वसपोलयागु लासयात थन उथिंक लाय्‌का, वया यंका, काटा यंका, दाह संस्कार याका। अले उबलय् चाहिँ झी धर्मरत्न दाइ थन अप्वः मच्वंगु का। अले यलय् छेँय् वनाच्वं। जिं नं यलय् वनाः छेँय् दंकाः वनागु। अन्य घटना जुल। अन थन वयाः यायेमाःगु ज्या यानाः अले हानं जि वन। अले अनं लिपा चाहिँ थाइल्यान्डपिं भन्तेपिं बराबर वये सुरु यात का। आः थ्व बिहार न्हापा पच्चिकू का। अले थाइल्यान्डपिं वःबलय् पौलो वाजो यानादीपिं चाहिँ अले कन्हय् खुन्हु सुथय् चाहिँ क्रमण वनाः आः थ्व बिहारया व अप्वः पौ फेरे माल, दय्‌के माल धकाः। अले ज्यू का धकाः इमिसं चाहिँ 2,75,000 रुपियाँ यानाः जम्मा जुल। अले मगाः सियाहल। अले अन वसपोल थुने दुहां चाहिँ थ्व बिहार दय्‌कूगु का। अले थ्व बार चाहिँ गन्धर्व मखु ला, अस्ट्रेलिया च्वंम्ह भन्ते व याना। अले बस जुल। बाटय् माल। मनू अथे जिकुत कर ने। अले दिया ने, व जो या पुरा याना बाटय् का। चिवा सवा का चाहिँ जि नं जान्ते का। न्हापा थाइल्याण्डपिं भन्तेपिं वःबलय् यक्व खः। अले थन त्याःम्ह भगवान बुद्ध नं बियावःगु। बर्मा। अले हानं छम्ह हानं चाहिँ झीगु बिताबी धाधा छगः देगः दय्काः भगवान बुद्ध च्वंगु तयातयागु दु। अन थ्व बिहार चाहिँ जिं दय्कागु दु धायेमाल का। अथे यानाः आतंकं चाहिँ जाल नं मन्त। जाल नं दःसां च्वंगु दु। व यक्व ला अपांग जुयाच्वंम्ह। अथे वया जि थः हे थथे जुइगु का। जाल बरु 78 साल भाद्र 14 गते मरु। थ्व बिहार चाहिँ अथे नं बेकार नं दय्कागु दु, मखु ला? थ्व बिहारय् चाहिँ अन झी भिखन दाइया बाः संघरत्न शाक्य मरि त्याःतःगु छगू जिं दय्के धकाः बियातःगु। अले चाहिँ, अले वसपोल मदये धुंकाः बेकार दाइपिन्सं चाहिँ दय्के धकाः सहयोग यानाः थ्व बिहार दय्कूगु खः। आः थ्व बिहार, थ्व हल, वसपोलया लगे याःगु ध्यबा मखु का। तर आवासय् बियाहःम्ह मेडिकल भन्तेयागु ध्यबा दु। बौद्ध तीर्थयात्रा ल्याखं वयागु ध्यबा दु। थ्व फुक्कं यानाः अले वसपोलं ब्यूगु ध्यबा तयाः दय्कूगु खः।